अरे एमे बड़ा छोटा एक दो तीन चार का देखे के बा। हमनी के अपन एगो भोजपुरी के परिवार बा छोटा सा। हम बिल्कुल। लोग बोलते हैं कि इतनी सी इंडस्ट्री है, कहाँ के का करेला। अगर हमार कुछ पता चलता तो तोहरो हमके पता चली। एक दूसरे का सबके बारे में कुछ ना कुछ खबर रहबे करेला। तो क्या है कि इतनी सी हमारी इंडस्ट्री है छोटी सी, तो हम लोग एक परिवार हैं, परिवार बन के रहें, मिलजुल के काम करें। भगवान सबको तरक्की दें, सबको खुश रखें, सबको स्वस्थ रखें और सबको मस्त रखें। बस आप लोग डांसिंग होके चाहे सैड सॉन्ग होके, आप लोग हमार भाई प्यार बरसौले रहेला जा, करेजा बम बम रहेला हर जगह। जियो। अभिजीत सिंह जी, लव यू मेरा भाई, किंग बाबू।